लेकिन रौरा के देख लें जे रौरा कितना सुंदर गावता कुछ ना बाटे रात भर टीटी या सुबह पैसा दी दसाबा कि सुनावता नी जी भैया हो कैसे कैसे कि सुनावता नी एगो रह दिया सुनावता नी जी एगो सुंदर कहानी यहाँ के कथा वही जब पहुँचा रहा सीता जी का जयमाल करा देले बने तो तनी एगो बबुआ आ जाते चल गए का कहां गइले बाबू आए रहन का बा ढबुआ बउआ आई राम जी आई एने सीता जी का जयमाल भइल बा हां देश राजा जनक जी पाती लिखवा के अरे दादा हो हां का मारो अरे दिन खमरती तो ठीक रही लेकिन राती का बड़ा बाउर लगी और टाई अफ्रीका से टाई आई रहल राम जी का टाई अफ्रीका से आई रहल अरे दादा न राजा जनक जी पाती लिख के भेजावत तनी राजा दशरथ जी की हां लगल का कि लिखी पतिया राजा जनक भेजा कैसे के बड़ा खुश भइली पाती देख के पढ़ी पतिया राजा छतिए खुशी के मारे अच्छा ताहे ना खुश भइनी गुडू हलचल जी ताहे ना खुश भइनी कि लगन से 27 दिन पहले ही बारात लेके चल दे जब रास्ता में चलनी तब पाती देखो तनी आही दादा ये का ई तो 27 दिन पहले ही बारात चले आइले बनी अरे खुश बारात पहुंचल कहां कमला नदी के तट पर बिमला शहर बसावल गइल ओही जे 14 गो भवन बनावल गइल चारों दुल्हा के बोला के आ वही जगिया तिलक के नेगो होता तब बबुआ तनी दुल्हा का तैयारी कराओ दुल्हा के ले जाए ब्यूटी पार्लर में हजाम के नाम पर पूछी आए जाके हजाम के नाम का है ठाकुर चुप रह भाकुर हजाम ठाकुर के नाम रे हजाम हजाम के नाम नाई के भेजला बा और खोड़ी पकड़ के विकासवा के माई उ नहीं खियाई ए जाके हजाम के नाम हो कॉलेज कॉलेज ठाकुर हां नौलेश शैलेश शैलेश नौलेश ठाकुर अरे कॉलेज ठाकुर ए नौलेश कॉलेज
नॉलेज नॉलेज एक- अच्छा 9 ले हां 10 लिए तो काम कर नॉलेज तो हम कह हला कहनी हो तो बात कबो है। कहत नहीं कॉलेज नॉलेज नॉलेज तो कहत कहीं नहीं चला नौलेस बा चला हजामी वाह हजमी चलो हाज में तैयारी कराओ चलो दुल्हा के अइहे के हजमी नहीं है ये हजाम देखी। है हजाम के निकाल जाओ आ रोकी हई केंगो गीत गावल जाला जब दुल्हा सजलन त एक मिनट हई हई के कर हटे हई के कर हटे रौरा लोग के हां आई ब्याह जी के हां एजिक से आइल हो हाँ कैसे कि ब्याज मीट मछली अंडा सब गाड़ी में लाते सब लोग खैले हुए हैं छठ के गीत गावत रहा कुछ आई आई जे छठ के गीत ना गावल जाला हमरा तो बुझाई के गीत गावल जाला रौरा कोसी से भरे चलेली गुडू अब भाई अदु काथी दुनु काथी भीजे ये कुली होई ए सुडू भाई अरे महाराज ए धोती धोती पहिरे दुल्हाजी धोती पिया राणा सोने धोती पिया राणा सोने धोती ए पोछीटा पोछीटा दुल्हा के पोछीटा के तना सुंदर लागे पोछीटा के तना सुंदर लागे पोछीटा बात टीका करे ले वाह वाह टीका कर दी ए टीका टीका हो खाता दुल्हा के टीका देखो जानी होके फीका लड़की के भाई करेला टीका मार्केट एकर भइल फीका दाम लागल एके सिक्का टीका ह ये तो दुल्हा 5 नंबर वार्ड से खड़ा भइल बा गरुड़ जी ए तो हाथवा उठाओ तने नीचे से तना जाता टे वाह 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 बबुआ ए टोपी टोपी पहिरी ए दुल्हारी टोपी पीले बानी राउर फूफा फोफी पीले बानी राउर फूफा फोफी ए हजामी ये टोपी ई टोपी रे माने यह टोपी है अरे यहू से दुगो काम बा ई टोपी ब्याह जी केहू से कर्जा ले ले बानी नु हां सेटर गिरा दे एगो और काम बा का? मकई के खेत में खड़ा करा दे चाहे पानी बगे दिन बा ओइठा पीने लगी ये सखिलो मजाक करता सखिलो हालांकि सखिलो मजाक करत है हाँ। ए ए ए निकाह कराओ के बा अब ई ठकुराइन त बड़ा एथी बिया रे हाँ मारे करा के हां नया नचर बिया भी एक लेका फकने का फल से ई हो ओरिजिनल ए टोपी ई का ए ए, ई हमरा बाबू के मार के मुआ दी ठकुराइन रे अरे गोल कौन दे माने ई कौन तरीका है टोपी पहनावे के अरे ई कहां से ठोकवान बोलवाले बनी लो रो ठोक ठोक के टोपी बबुआ के माला पहनाई ए माला माला पहिरी ए दुल्हारी माला माला लेके आइल साला ले आइल बाटे को बोझा माला कितना सुंदर लागे माला ए गमछी गमछी ले आइल बाड़े अंकुश के मौसी कितना सुंदर लागे गमछी कितना सुंदर लागे ए टाई टाई भेजले बाड़ी अंकुश के माई कितना सुंदर लागे टाई कितना सुंदर लागे टाई मोजा मोजा पहनाओ ए मोजा मोजा ए ए ई कौन मोजा रे ई रे। कौन मोजा मोजा पहनावा तेरे इसकी छाना अच्छा तारे ई दूल्हा का कौन छाना था दूहे का बा मोजा पहनाओ मोजा ए जगह बह दे पहनाओ मोजा वा ए मोजा मोजा पहिरी ए दुल्हारी मोजा मोजावा के बान्हो बोझा मोजावा के बान्हो जूता जूता ए
अरबा से लियाइल बा कुत्ता उ। ए डारा डारा पहिरी दुल्हा जी डारा वाचो बोलस पारा डारा वाचो बोलस पारा। मने वैसन ठकुराइन हम ना देखले आई रहनी। मोजा खोली अब मजा मत करो त दूल्हा का चलावत हो। चली तो दुल्हा चली चली तो, तो चली कूद कूद के मुर्गी चली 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 मने चलावत तनी ठीक बा। हाँ हाथ गोर चेक करती है ठुकराइन है। बाप रे और बहुत ठकुराइन बियर दादा ई ठकुराई तो मजाक को के रख देलस रे हाँ बाबा। हाँ साली लागेले साली लागेले ये दुल्हा प्यारी भल बड़े देख ली देख ली ब्यास जी तने दुल्हा जी होने ताक दी ब्यास जी ताक दी लोग दुल्हा जी तनी उन्हें ताकी तो ब्यास जी का सीता जी के तो मने खुश हो गए। तानी तनी दुल्हन का हमारी तो हाँ अरे तने दुल्हनिया के आंख मार दी मार दी दुल्हा ये तरीका के तैयारी करावल जाला। हां रघुआ बुझाते के मकई के खेत में जलुआ बना देलन है। आ तो उन्हें बुझाता एकदम की उन्हें जियान ना होई खेत बाड़ी में का सम्मान ए जी दुल्हा के तैयारी करावल गई। हाँ आ दुल्हा कैसे आवेले घर में से हाँ